मिले तो नहीं आथे। ए दाई, दाई वो, आई, मैं हरों पायल। कति ले हबरत हस? अरे, मैं कइसे दाई, वो का बोलथे, राहत कार्य चालू होत रहिस का? ओ टाइम में नहीं कमा रहे हैं। हाँ। त पैसा तो आ गइस हे, त मोर पैसा एक रुक गे हवे। त तुमन ह, तुंहर घर के नोनी मन जाथे, तेकर पैसा पूरा मिलिस कि नहीं मिलिस? ओ जानी कतका नंग ला पाए हे, त हाँ, नहीं मिले हे बेटी, ओहू ह वो। अई, नहीं मिले हे ना? हाँ, हाँ, हाँ। अई, मैं ह पूछहूँ से करके आत रहेंव। रोगहा करिया देखो, तेकर से तेऊ आन नहीं भाई वो। एकदम ही दिमाग को खराब कर देथे। मोला तो ऐसे लगत हे, करिया ओला जुरे मिले, का करे, लोफर भड़ुआ तो आय वो। त? हाँ, पिए खाए बर दे देथे, तहाले टाल मटोल कर देथे, हमर गरीब के कमाई ह चले जाथे। के ओइसने, मैं तो ना, ओ दिन वो लोग कहात रहिस नहीं दाई, तो करिया ल मारे चलत हे, मैं तो का बताऊं, अतना मारे भाग गइस मोला, फिर भी मैं हटा बोला पता नहीं काय लागथे, नंगरा आदमी ना वो। वो तो अपन मुंह के सेवाद लेथे। बस, बस। आनी बानी के बोलथे, वो दरुहा का झा। हाँ। जैसे भाई तैसे गोठिया देथे। कोई ठिकाना नहीं ओकर, मत बोले कर। मैं बोलो नहीं कर, हाँ। जबरदस्ती लगथे दाई, अच्छा नहीं लगा, पर आदत रद्दी के भाई। हाँ। हाँ। और ये तो हमन आत रहिन ता। देखिस त वो पियर हे, एकदम अजीब से कहत रहे, मोर तो मूड़ सनक गे दाई, चप्पल उतार के मारो का कतका पा लग गे। ओ मार खाया है ये ओ, लतखोर हे ओ, नहीं लगे बात। ले फिर वही पूछे ला रहे दाई, जा तो संझा हो। हाँ, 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 बेटी, हाँ, हाँ। आबे बैठे रहो हमर पारा। हाँ, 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 बेटी। डोकरी, तैं काल मोर जबरदस्ती कइसे नालत रहे? दारू पी के तैं लड़ाई झंझट करत कहिके। गली गली तैं दारू पी के, बहू के बेटी बाई ह रेंगत रही, के बहू ह रेंगत रही, त कइसे अखियावत रही था? कई जगह तोला अखियात हों का? तोला अखियात हों। ओला अखियाबे त तीन धक्का नहीं दे तोला। चारों मुड़ा ले तोर बरती हवा, त कहाँ ले कहिबे? तैं मोर मुंडा गरम मत कर। हाँ। समझ गए? देख, मैं तो कहूँ के बेटी बहू के तो बदनामी आही ना, तो तहूँ गाँव में नहीं रहिबे रे। त काला बोरा? तोका छेड़त हों का? मोला छेड़बे त तो 3 लाख देहूँ नहीं महुआ। बहुत तो चार झन गुंडा लगा के तोका मरवा देहूँ, त का बोरा? ठीक हे का? 3 लाख देहूँ कथस ना, तभे तोका नहीं छेड़त हों। हाँ। आन के का छेड़त हों, तो सर शांत रही। शांत रही। हैं? काबर शांत रही? काहे शांत रही नहीं बे? बिहान हमन सब ला बरजबो। अनियारा नहीं करबो तोला। हाँ, तो पूरा दुनिया में सब घटना होथे, कहता पूरा बरज। काबर नहीं बरजबो? काहे नहीं बरजत? हाँ, बरजत, बरजत। अब फलाना के बेटी भागिस तो बरगेस। तोहरे चलते। मोर चलते बरगेस। का है? त वो तो ओमन के गुंडा, तही तो ओमन के सब कार्रवाई करवाथच। बात वो नहीं कहता, देख। हाँ। मैं चाहे दारू पियो, चाहे मैं कुछ करूँ। तैं आज के बाद अगर एती छेती बात करेस तो ठीक नहीं हो। का कर लेबे तैं मोला? अरे, का कर लेबे? तैं मोर बदनामी करबे, जगह जगह बदनामी करबे, दारू पीथे, गांजा पीथे, ये पीथे, वो पीथे। तो नहीं मैं अपन पैसा में कुछ करूँ। काला तैं कुछ करबे, तो तैं अपन रास्ता में, अपन घर में काबर नहीं पिया? काबर गली गली में किंदरथस पी पा के? मोर घर बार खोले, मैं घर पियो। त काबर नहीं करबे? त गली में त सबके बहू बेटी ला देख देख के पीबे, वाली वाली अरे बोलबे। मैं काखर बेटी बहू ला छेड़े हों, तेका बता। छेड़े हा, छेड़े। बताओ, लेके आओ। कई जगह के तो शिकायत आ गई। बता, लेके आओ ना। कई साला ला, हाँ। कैसे? कई साला ला, हाँ। सबका लेके आ, सब सब छेड़े, लेके आ, हाँ। बता तो है वैसे गुंडागर्दी है, है। मैं गुंडागर्दी अगर करे बर चालू कर दूं डोकरी, तो तैं रेंगे नहीं सकत। रेंगे नहीं सकबो। अउ तोका बताहूँ कइसना गुंडागर्दी होथे तेला। बताबे मोला? हाँ। देखिए तो का बताबे तेला। आन कोई दारू पिए हवय, आन कोई वो सब शीशी फेंके मोर डाले थे जाके। तरी तो पीथच, तरी छा जाथच। होगा तो 50 ठी पीथों एक दिन में मैं। हाँ? 50 ठी पीथों दारू एक दिन में मैं। 50 ठी पी देबे। अब पीथों तो मैं कोनो का तक गारी गुप्ता दे हूँ, नहीं दिए हूँ। बोला था, बोला तोला, देख ले डोकरी तोला, का देख होगा तो मोला गारी दे तक मैं सोचे, मोला जेन गारी दी ना, हाँ तो फिर मैं दे गारी। देखा तो होता कैसे गारी देबे तेला। हाँ, कैसे तहा करबे तेला? काबर नहीं गारी देबो? हैं? ले तो तहा बक के देख। मैं बकी हूँ। काबर बकबे तहा? कहानी बकी हूँ। हाँ, बकबे तहा। आगू अगर कुछ भी, अब तो ज्यादा बात मत कर भाई। काबर? ये ठीक बात नहीं। चल ले, भाग, भाग ना ले तहा। चल तहु भाग ना ले। देख। हमर घर में मत खड़ा हो। हाँ, तो काहे मैं तो घर में रखा, मैं तो रोड में खड़े हूँ। रोड में ये सरकार के रोड है। ये सरकार के रोड है। अच्छा, अच्छा, होते पर रह जा। हमारे हटो मत कहीं, समझे? हाँ। निकाल दी तो फिर टेटोक दबा दे हम। ताकत दबा दे। और? हाँ, देखे तो बड़े बड़े। अभी देखे नहीं लगता है। भागो भी। हमारे घर पूरा मत आए, एक घोड़ी 10 को से तादर है, मैं ते शांत रहे। अरे नहीं आओ। आई, का हो गे दाई, एकदम करिया तो मारवाड़ी दाग लग रहा है। का बताओं बेटी, पिए दम का भड़वा टूरा वो, मोला अब्बड़ बोलिसे वो। तो जेठवा ल दबा दे हंव, तोला मार दे हंव। मैं सुने हंव, हाँ। वो हा कभू जिंदगी में सुधरे वो, मैं जानत रहे हंव। हट ना, त आवाज काकर सुनत हे दाई, काय किसी होत दाई करके देखे हंव ना, तो अब एकदम तर तर करके पता चल। अब मोरे दुआरी में आके मोला धमकी बतात रहिसे। हाँ, अरे, गला दबाबो का, पेटवा दबाबो का, मारते चप्पल उतार के ते सीख जाते। ओला बताहा ना मैं। हाँ। आही तन जे जी ला। देख दाई, अकेले दुकेले रखत, बने से रबे, दरवाजा उधर बने लगा के रखो, कोई भरोसा नहीं है। का हो, ऐसा ना गुंडागर्दी करथे वो, बोले के तरीका नहीं ओकर तीरा। सियान आदमी हाँ, अकेले अब रखा। सियान अकेला रखा। हाँ, हैं? सही कहा था। एकर काय करना दादा? दादा ही। ये बहुत नालायक टूरा हे। हाँ। हाँ, बहुत नालायक हे भाई। ले दाई, बने ध्यान रखबे, मैं जावत हंव। हाँ, बेटी, हाँ, हाँ। ओकर आदत बने नहीं हे, बस दरवाजा लगा के सोबे। हाँ, हाँ, बेटी, हाँ। अरे यार, कल ज्यादा नशा हो गइस अउ दाई के जबरदस्ती नाव ले डारे, धुन तो बता दिस के नो आने कोनो हे, तो बने अनाप शनाप कहि दिया यार। मोका बहुत खराब लगत हे भाई। बिचारी हा एक तन के आदमी रहत हे ना, अउ ओखरे हम पोसे पासे लइका हन, अउ मारत हंव, पीटत हंव, ऐसा वाला बात कर दियो, मोका बहुत अखरत हे भाई। अरे नशा म, नशा का नहीं करा दे भाई आदमी का। जात भैया हाथ पा जोड़ी हो के जो भी हो के दाई अब माफ कर दे, ये सब चीज बेकार नहीं कहूँ ऐसे करके। जात हो घर बिहन्ना तभी जाग गए हो है हो, चलना चाहिए। दाई, ए दाई, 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 कइसे आवाज नहीं आत हे वे? कोनो कोती गए हे का? दाई, अरे, ये कइसे खुला हे? दाई ओ, ए दाई, दाई, अरे 8 बज गे, अभी तक ले सोए हे का दाई हा का? ये तो जगा दे। दाई। अब मैं काल अनाप शनाप कहि पारे रहे हंव। मोला बहुत खराब लगत हे काल ले कि जबरदस्ती तोर नाम लिए। आज तक ले तैं मोर कोनो कति ऐसे मोर बुराई नहीं करे हस। ना कहे करिया ऐसे हे, जो भी कहे मोर सामने से मैं कहे, मोर चारी चुगली तो नहीं करे तैं कुकुर की। जो भी कहे मोर सामने में कहे कि तैं बेर्रा दारू पियत हस, भड़वा तैं किंदरत हस। अरे दाई अस तैं सियान अस तैं गाली उत्तम दे सकत हस। जबरदस्ती के काल कोनो बताइस कोनो साले मन के वही ह जाके कहिस, बदनाम कर तोला कहिके, तो मैं आ कहि पारे हंव। तो ले दे के मैं आए हंव, मैं आए नहीं सकत हंव, मैं कइसे जाऊं काल के तो अनाप शनाप कहि डरे, लेकिन मैं कहे दाई हे, जो भी होय जाहूं, गोड़ में गिरिहूं, माफी मांगिहूं, मोको माफ कर दे। अउ वही जान के मैं दाई आए हंव, हाथ जोड़त हंव, मैं काल जेन भी अनाप शनाप करे हंव, मैं क्षमा मांगे आए हंव, माफी मांगे आए हंव, मोको माफ कर दे। आज के बाद इसना मैं कुछ नहीं करहूं, मैं गांव में पारा में किंदरिहूं कुछ, लेकिन तोला तो कुछ नहीं कहूं मैं। मोला माफ कर दे दाई, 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 दाई ओ, दाई, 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 ये काल के हरास म कुछ कर थोड़ा दारी ज्यादा। दाई, ओखर तो सांस और कुछ नहीं चलत हे। लगत हे ते बोल दिस कि निपट गे। मैं का करता रहता था, बिहन्ना मही पहिली आ गया हूँ। चलना चाहिए था, कोनो देखे मत। काबर पहिली पहिली आ गई एकदम? दाई, दाई वो, दाई। आई, यह दाई हा सोए हे, अउ रोगहा करिया हा, का कुछ भागवा के भाग के कैसे सोए हे? अपना बंदर तो सोए नहीं। दाई, आई, दाई, ए दाई, ए दाई, कैसे हो गए तो मार दिस रोगहा करिया, मार दिस दाई ला, दाई ला। ए तो मार के भागी तो रोगहा करिया, ए दाई ला। रो दाई, मैं का करों दाई, मैं कोन ला बुलाओं दाई, ले सुनो ना, दाई मार दिस करिया, ओ दाई, ओ दाई, ओ। मैं का करों दाई, मैं का करों, कोन ला बुलाओं दाई? मैं तो पुलिस ला फोन कर लेथों दाई, मोर मोबाइल अभी निकाल दाई। दाई, मैं का करों दाई, मैं कोनो नहीं जा। हेलो। हेलो। ए, पुलिस थाना बोलथस का गा? हाँ, पुलिस थाना से बोल रहा हूँ। अरे का बताओं साहब, यहाँ पर एक झन करिया नाम के दाई ला मार डालिस साहब, मोर आँखी के सामने मारिस, मैं आज तक घर में नहीं। हाँ, हाँ। भागिस हे साहब, मार दिस ओला, दाई ला मार के दाई हे, जल्दी आ ना, जल्दी। ये तू देखी है? हाँ, भागत भागत रहिस त देखे हों। चलो, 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 गिरते हैं, पड़ते हैं, हम लोग आ रहे हैं। हाँ साहब, जल्दी आ, मैं तब तक रोड टायर में बुलात हूँ कोई भी ला। Yes, yes, yes. जल्दी आबे साहब। यस। ए सिपाही। हाँ, हाँ सर जी। मेरे को एक चीज समझ में नहीं आती यार। कैसे? ये साला सरकारी भरोसा हम लोगों का पेट नहीं चल पाएगा। वो तो सही बात है। लेकिन साला मैं अभी तक के 2 महीने से देख रहा हूँ, साला आसपास के एरिया में कहीं मर्डर वर्डर नहीं हो रही है, कहीं लूटपाट, खसोट, गुंडागर्दी नहीं हो रही है। वो तो सही बात है सर। अरे ऐसा केस मिलेगा ना तो हम लोगों का जो जेब है ना, गरम हो जाएगा। गरम हो जाएगा। देखते हैं साला एक नहीं एक तो टकरा जाएगा ना, तो बिल्कुल हम लोग चलेंगे। ठीक है। लेकिन खबर अभी सुना हूँ यार, ये धामनी में ना, हाँ। एक मर्डर केस हुआ है करके। अच्छा। जस्ट अभी फोन आया था। अरे इसका सर? मेरे पास। हाँ। तो चलो तो चलते हैं। चलना तो फिर। साला रोको खींच लेंगे। ना। ओए। दबा के लेबे। दबा के नहीं लूंगी ना। हाँ, हाँ। पैसा को मैं दबा के लूंगी उससे। चल तो फिर। चलो तो। खाल्हे पारा तरफ घर उसका बतला रही है। अच्छा। जो फोन आया था ना, हाँ। खाल्हे पारा तरफ बतला रही है, मर्डर हुआ है करके। चलो तो फिर। अब इधर तो हम लोग छानबीन कर ली हूँ। तो सुनना सर जी। यस। नाम ला पूछे आज? वो जिसका मर्डर हुआ है ना, हाँ। जोत कुंवर सूर्यवंशी बतला रही है। अच्छा, सुन ना, आसपास में पूछ ले, कोन मेर ओकर घर तेला पूछ। अरे खाल्हे पारा बोला है ना यार। अच्छा। मैं खुद अपने मोबाइल से सुनी हूँ। हाँ, चलो तो फिर। चलो फिर चलते हैं। अरे सुनो ना यार। हाँ। ये तो बोर्ड में लिखाया तो है, नाम तो पता स्पष्ट नहीं चल रहा है, लेकिन निवास लिखाया है। वो तो सही बात है सर जी, लिखाया है। वो जो जो लिखाया है, इस तरह अक्षर मेरे को समझ नहीं आ रही है। चलो तो पता करते हैं, यही घर होना चाहिए। चल तो फिर। चलो तो। ये रोगहा बेर्रा करिया मार के चल दिस, अउ पारा वाले मन भी कोई नहीं आज बिचारे इसमें पड़े हे, ना वो पुलिस नहीं यहाँ पे लाई। अरे फोन कौन की थी? मैं करे हूँ साहब, मैं हूँ। कहाँ है? ये दे, जा रहा साहब। मर्डर कहाँ हुआ है? ये दे साहब, ये दे, ये दे। चलो। हाँ, हाँ। साहब, ये दे साहब, वो रोगहा करिया हवे, अउ काली मोर सामने बोलिस साहब, तो गला दबा के मार दूंगी साहब, आज मार दी साहब, ये बेचारी सियान आदमी मार। अरे, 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 तुम क्या बोल रही हो? तुम क्या, ये तो सोई हुई है ना? नहीं सोई साहब, मर गई साहब, देख, हला, ये देख, हाथ बोला, देखो, ये देख, उठा के देख साहब, वो देख, कैसे। अरे, इसका उम्र, एज तो कितना हो रहा होगा? 105, 105। अरे दादा, इसका जब उम्र 105 के आसपास है, स्वाभाविक है, वो निपट गई होगी। अरे नहीं निपटे साहब, नहीं निपटे, मारे करिया, मैं हाँ करिया ला भागत अपन आँखी में देखे हँव, अउ ओकर ज्यादा सबूत बताओं साहब। हाँ। काली सांझ को नहीं, हाँ। मैं हाँ खेत डाहर जात रहेंव बहिर कोती। हाँ, हाँ। त ओ दाई ला लड़त रहिस, अउ कहत रहिस, "ते सीधा रहा डोकरी, नहीं तो गला दबा के मार दूँ, तो मर्डर कर दूँ," कहत साहब। दे काली की साहब, ए दे रात नहीं बीतिस, ओ दे मार दिस साहब। सुन ना। हाँ सर। सिपाही। हाँ। केस तो बहुत वजनदार है। बात तो सही कहा था। मर्डर हुआ है, मामला बहुत गड़बड़ है। छानबीन करना पड़ेगा सर। छान करना पड़ेगा। अब वो तो खुद ही की बोल रही है, मैं करिया को देखूंगी करके। हाँ, हाँ। देखी नहीं कीजिए, तो मेरे लौठी को पकड़ो ना। हाँ, चलो ठीक है। अरे दबान साहब, देख ना कैसे मुंह फाड़ देंगे। हुआ है, मर्डर हुआ है। चलो तो हम छानबीन करते हैं उसका, हत्यारे का। रुको, रुको, मैं ढूंढ रही हूँ। हाँ। सबूत तो कुछ नहीं कुछ देखना पड़ेगा ना। सबूत छोड़े हुए सर जी, देखना। रुको, रुको, ठहरो, ठहरो, सबूत देखना पड़ेगा। देख साहब, भटक मत जाबे। ए, कहाँ साहब? ये सबूत भिड़ा रहा हूँ। हाँ, तो कते रहे हम साहब? आई। ए सर, कैसे हो गए? अब मैं सबूत जुटा रहा हूँ। अच्छा, अच्छा। भैया, कैसे टंगाथे सर? हैं? कैसे टंगावत हे? अरे सबूत, अरे सबूत तो कुछ नहीं दिख रही है। अच्छा। खींच ना, खींच ना, साहब ना खींच। खींचो, खींचो। खींचो। अतना का फोकट के था, साहब, ऊपर में आ गया। ऐसा करो, हाँ। चलो पता करते हैं। सर जी, एक बार और देखो ना। नहीं, कोई सबूत नहीं है, मैंने पूरा एक एक को ढूंढ लिया। हाँ। हाँ, नहीं है, सबूत नहीं नहीं है ना? चलो तो वो हत्या किया है ना, हाँ। वो हत्यारे का पता करते हैं। चलो, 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 चलो। साहब, सुन ना। क्या है? एला कैसे करूं? हाँ? एला। तुम यहीं पे बैठ के जो मर्डर हुआ है ना, हाँ, हाँ। अपने अचरा से उसको माछी वाछी ना पड़े, उसको मुसवा बिलाई ना नोच डाले। हाँ साहब, तो हाँ। बैठ के आप रखवारी करते रहो। एक ठन साहब। बिल्कुल पास में रहना, हम लोग वो कातिल के ना पता करो। एक काम कर साहब। यस। ते खोजत खोजत तोर दिन ह पहा जाही। यस। वो करिया ल नी पाबे, काबर ते चिन्हे भी नहीं हस। हाँ, मैं एक काम करथंव। हाँ। मैं ह जाथंव। अउ ओला धर के मैं लाथंव। जा तो, तू जा तो साथ में जा। साहब। हाँ, यस। ते ह कोन ला भेजत हस साहब, रहर काड़ी ला? रहर काड़ी? अरे वो सामने रहर काड़ी है साहब, वो कहाँ हट्टा कट्टा मोटा। Yes, yes. एक बार उंगली में से घुमाई के तो चूर चूर हो जाई। ठीक चल साहब, तोरे बॉडी वॉडी बने दिखा। तुम यहाँ पे बैठ के बुढ़ी के बात देखते रहना, हाँ। क्योंकि कोलिहा कुकुर बिलई मुलई उसका मुंह कान को ना मारता। मैं सब केस पता करके आ रही हूँ। हाँ, सर, टेंशन हाँ, मत ले सर, टेंशन मत ले, मैं जल्दी आओ। देखिए साहब, हाँ। घंटा भी तो खोजवा दे। अरे, मैं टक टक ले देख रही हूँ, चारों तरफ को देख लूँ, लेकिन उसका अभी तक ये पता नहीं। चलो, आगे देखते हैं। हाँ, साहब, मैं मतलब अच्छा जगह लेके वो पक्का हुई जगह हुई। ओ देख साहब, ओ देख। अरे दौड़ो, दौड़ो। नक्का दबाया हूँ। उठो, उठो, नक्का दबाया। कहाँ भाग रहा है बेटा? तू कहाँ भाग रही है? तेरे बाप बैठे हैं, यही है ना? यही है साहब। हैं? यही है। सामने। मैं कुछ नहीं करे। नहीं, नहीं, नहीं। मैं कुछ नहीं करे, भगवान कसम साहब, कुछ नहीं करे। अरे साहब, वो ढकेल के भागे साहब। ढकेल के भाग रहा था। मैं बाहर करे आया साहब, बाहर करे साहब। नहीं, नहीं, चलो, चलो। बाहर, बाहर। साहब से ऐसी बात किया जाता है? हाँ, तो मोका अभी, अभी कम से कम मोका चलो। बाहर कर। नहीं, नहीं, चलो, अंदर चलो, चलो। मैं लेटरिन जाता हूँ। नहीं, साला, तू पैंट में हाथ डाल, तू अंदर चल, अंदर चल। नहीं, मैं पूरा सब छानबीन सब करवाही हूँ, साथ दे साहब, लेकिन मोका सब दो नंबर जाते हो साहब। साला तेरा लेटरिन सब सटक जाएगा। चल, चल, चल। नहीं साहब, चल, चल, चल। चल, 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 चल। साले, ए, इधर आओ सिपाही, इधर आओ। हाँ, सर। इस साले को पहले दो डंडा तू लगा। मैं थक के लगा। ऐसे? ए, शर्ट खोलो। शर्ट खोलो। शर्ट निकाल। शर्ट निकाल। साला, इधर आओ भाई, इधर आओ। मैं नहीं करा। शर्ट निकालो। मैं आज तक नहीं करा। चल। मैं आज तक तो चाटी माछी नहीं मारे साहब। चल। निकाल, शर्ट निकाल। हट, हट तो भाई। सीधा खड़े रह, सीधा खड़े रह। साला। लगा। साहब। हाँ। मार मत साहब, नहीं तो। क्या होही? क्या होगा? क्या होगा? क्या होगा? अबे, साफ साफ बता, तू मर्डर किया है, नहीं किया है? साफ बता। देख लो सर, अब हो तक गवाही जैसा सर, मैं एक तो बाहिर बैठे गए रहे हंव, वही मैंने उठा के लेके आया हूँ। मैं नहीं करूँ साहब। तेरे को बताना ही पड़ेगा बे। साहब, एक मिनट साहब, चुप साहब, ओकर बाद बारे में साहब। बता, बता, डिटेल में बता। मर्डर किससे किया? काहे से? साहब, देखा साहब। यस। ये जो औरत खड़े हैं। ए, हाथ दिखा के मत बोल। ये औरत खड़े हैं। हाँ, इधर आओ। हाँ साहब। ये मोला ना जबरदस्ती के फंसा। कहीं ना कहीं मोला लगत हे कि डोकरी के हत्या में कहीं शामिल हे। अच्छा। मैं नहीं करे हूँ साहब, मैं बता। साहब, तो कीजिए साहब, करिया के बारे में हर इंसान बता दियो कैसे। मैं सुबह का नाम हूँ दाई कन, आज कैसे 8-9 बजे दाई नहीं उठिस करके, तो ये धक्का लगा मोर धकेल के काबर भागे साहब बता। तू धक्का लगा क्यों भागा रे? धक्का लगा, तू भागा तो क्यों भागा? मोर पोक पोक करे लागिस साहब, मैं जब देखेंव लाश के ना, हाँ, हाँ। तो मोर आगे कर मिला दे। मैं डर गया। हाँ। मैं का करूँ लेके? मैं सोचों वही में रही तो मोर नाम हो जाए कि मैं भागे हूँ। देख साहब, अगर ये मर्डर नहीं करतिस, तो जैसे मैं ह तोला फोन करके बुलाहा, वैसे भी बुला सकत, जैसे भागिस तेकर मतलब ये दाई मार, ओ देख, अपन गला कैसे दबा दे, मरे मरे। ओ देख, तू बता, साफ बता। खांसी आती साहब, खांसी आती। साला अभी खांसी सब चीज तेरा ढीला कर दूंगा मैं। एंड अभी तो तेरा साला सर नहीं निकला है। ए औरत के कोनो दूसरा थाना चक्कर चलत हे, मैं एक घाव बता का पारे ओकर घरवाला का कि तोर घरवाली हांती हे, तब ले मोती दुश्मनी लगत हे और कुछ न कुछ चीज में फंसा गई। आवाज तो हत्या करके मोर गला में फांसी के फंदा लगा दे साहब। शांत रहो, शांत रहो। क्यों लेडी, क्या बोल रही है? अपन जुर्म छुपाए में एक अपन फंसा के साहब, मोर नान नान लोग लइका, किची किची नान नान लोग लइका हे साहब, मैं अपन लाख लगा कसम खाए था साहब, वो दाई में कुछ नहीं कर, ही मारे, मार के सामने मारे। साहब, हाँ? ठंडा लगा साहब, तुम थक पहले तो। तेरे को जूड़ लग रहा है, अभी तो तेरे को बर्फ के चट्टान में ना साले घुंडा घुंडा के घसीट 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 के मारेंगे बे। साहब, मैं सच सच बता दूं साहब, मैं दरुहा हूँ, मैं ये नहीं कहत हूँ नहीं हूँ दरुहा, मैं दारू पीता हूँ। आज तक कोई भी उधार लेके नहीं पिए हूँ, मैं घर के धान बेच के पिए हूँ, लेकिन अपने पैसा में पिए हूँ साहब। फिर झूठ बोल रहा है तू ना? नहीं, कोई एक आध झन पियाए हो है, तो मतलब काम करे हो ना तो कोनो पिया दे देता उसे। एक घटना ऐसे साहब, मैं एक दिन दारू पिए। यस। स्कूल में। यस। अब एक ठन पियो, दू ठन पियो, तीन ठन पियो, चार पांच ठन शीशी आ गए। यस। मोर संग सूर्या तको पियत रहिस हे। हाँ, सूर्या। सूर्या। अब मैं पिए हूँ चार पांच शीशी, वो ज्यादा हो गए। मैं घर आ गया हूँ, सूर्या तको घर आ गए। बिहान दिन कोने बता दिस कि स्कूल में कोने दारू पिए हे। यस। शीशी फेंका हे। हाँ, हाँ। मोर घर में, हाँ। मोर दाई ददा मन कतका चिल्लाइस। यस। अब मैं पूछे हूँ। यस। कौन कहिस हे वो जबरदस्ती, तो मैं तो स्कूल में दारू नहीं पिया हूँ। तूने पूछी? दाई ददा को तूने पूछी? यस, यस। तो कहाथे वो जोत कुंवर डोकरी हे ना? हाँ, हाँ। तेन तो को देखे भड़ुआ, दारू पिए स्कूल में, वही में शीशी बाटल का सब तो फेंक के आ गए। ओ देख साहब, दिमाग भरना के। अरे, अरे यार, तू क्या? है दादा, अभी कुछ कहाँ करे हो? आगे तो सुन ले। दिमाग इसका भरना गया। यस। अभी मैं बता कहिबे साहब को तो पैंट में हाथ डाले हैं। मैं भरना हाँ, नहीं भरना हाँ। भरना है। नहीं, नहीं। लगत हे। यस। ऐसे बात। भाई जबरदस्ती कहिबे तो कैसे नहीं करेगा? लगत हे। दिमाग भरना है। जैसे उसने टाइप के दो नंबर लगत हे, नहीं हो तो भाई नहीं हो। अब मैं भरना हूँ। यस, यस, यस। फिर एक पौवा मारे। भिनसर हे ले, ब्लैक। ओ देख, मजा बताऊं का साहब। धीरे धीरे बात की लाइन को बोल रही है। हाँ, हाँ। बात की लाइन। अरे भागे मत, लेके आएगा साहब। कहाँ भागेगा? देखा था, गीला थोड़े हो है कि पीला हो जाए। वो सब होगा वो। चल बोलिए। औरत। हाँ, हाँ। या तो मोका लाल करवा है, यस। या तो इतनी ले पीला हुआ है। हाँ, हाँ। साला मामला तो बहुत संदिग्ध लग रहा है सिपाही। तो साहब, यस। साहब, एक पौवा मारे साहब, एक पौवा मारे। एक ठन नशा बन आगे। ओ दे साहब, नशा बन आगे। अरे भैया, दारू पी तो नशा बन जाबे करही। नशा, दारू पिएगा तो नशा बन आएगी नहीं। बात कहो। हाँ। चलो, पानी पियो तो प्यास बुझा। यस। दारू पियो, नशा वो चढ़ी। बम्बिया गया। हाँ। तो नशा मारा है साहब? नहीं साहब। अइसना मैं गलत नहीं करंव। बता दो, ले बता, पूरा बता, जल्दी बता। यस, मैं आया हूँ। डोकरी का ढेर सारे दुआरी के। बता के मार दे। ना, मतलब, वो चीज सिर्फ मैं कहे हूँ। तो कैसे हो? कैसे ना लेबे मोर बाटल के पीली? मैं चार दिन पिए हूँ, तो 10 ठी बाटल फेंका है, छह ठी कोन पीथे कते बता। सही बात बता। मैं स्कूल में पिया दारू, मैं सूर्या, भाई, दू आदमी चार दिन पी बनती। बहुत 12-15 ठी शीशी बाटल फेंका है, मैं अकेला पिया। हैं? मैं जब भी पीता हूँ, गोड़ में गलती आयो, तो तरीका दिन नाली चल, लेकिन ऊपरे मत। अच्छा। ओ नाप सलाम लोग डोकरी कही। हाँ। मोर मती भनिया गे। ओ देख, भनिया गे साहब, ओ देख। बात की लाइन को बोल रही है। हाँ। अब मती भनिया गे। मैं कहे, जबान संभाल के ते बात कर डोकरी। यस। वो कही, कैसे संभाला मैं? ऐसे संभाल। ऐसे संभाल बात कर। नहीं तो मैं तोर टेटुआ का दबा दूं। नहीं साहब, आगे ना, पेट में आगे नहीं, बात की लाइन को बोल रही तू, लेडी। साहब, तैं तो कबूल डरिस, मर्डर कर डरे कहिके। देख। मैं अभी कहाँ कबूले हूँ साहब? अभी से कबूल नहीं साहब। नहीं, नहीं बोलिए, कबूल नहीं की। नहीं की। मैं है ना साहब, घटना बता तो, मुझे घटना घटे है शुरू से आखिरी तक, है ना? अब एकदम बारीकी बता, है ना? तो बारीक बता ना। वो बीड़ी वाला बात है, हाँ। वो करना पूरा, मैं हत्या नहीं कर साहब, मैं अब भगवान, ओकर बाद में जो तो खराब है ना, डोकरी का मोर दबा दे तू का। हाँ। मैं कहा दबा दो टेटुआ का। हाँ। दबा दे। नहीं, वो हाथ में पकड़ लीस। हाँ। है ना? हाँ। लेकिन मैं सोचे डोकरी है। हाँ। एक घात के तक का मर जाए। हाँ। है ना? लेकिन मैं घात नहीं कहे। हाँ। मैं सोचा जात मार दे। नहीं साहब। हाँ? मैं घर भीतर नहीं जा, मोर नसा भनिया गइस। अच्छा। मैं सोचे नहीं, ये गलत काम नहीं करना चाहिए, मैं आदमी हूँ। तो यहाँ तक मोर हाथ गइस टेटुआ तक। अच्छा। फिर मैं हम रख दियो। ये बात सब ठीक है, जितना तू बोल रही है ना, हाँ। ये सब चीज थाने में बताना चाहिए। नहीं तो एक बात बता था। हाँ। वो टेटुआ के बात कुछ नहीं करे ना, बता दो ना पूरा स्थिति। यस। थोड़ा नाम सुन, थोड़ा। अब चिल्लांग ना, जो भी वो गाली दीस, इचनी पिचनी गाली दीस, ते आ तीर मा ते का करबे, वो करबे, वो करबे, जो भी कहिस, मतलब, यस। शांत रहना। यस। मैं सोचे हूँ, हटा ले, मैं कहीं माफी मांगू। यस। मैं हमेशा इसलिए करता हूँ साहब। वो तो हमेशा करथो कहाँ? मैं नहीं, मतलब, बात के आज तक कभी झगड़ा नहीं करे, उसने लड़ाई झगड़ा मार। हाँ, हम नहीं मैं घर चल दियो। हाँ, घर चल दियो। फिर एक पौवा मारे। सूत दियो, रात कर। अउ 12 बजे में मोर नींद खुल गई। यस, यस, बोलो, बोलो। हाँ, 12 बजे हाथ मार रहा था। नहीं, रद्दा को बतला रही है। 12 बजे रात कर मैं एकदम नींद। ओकर लगिस कि मैं कहीं ना कहीं गलत करे हूँ। वो देख। नहीं, अरे हत्या करके नहीं माता। मतलब, झगड़ा कर। झगड़ा करके बहुत गलत करे हूँ। मैं रात भर नींद नहीं। 12 बजे मैं सुतबे नहीं करे हूँ। तब ये हाँ। रात भर तो नींद नहीं पड़ी। देख साहब, पूरा साफ साफ खफा हो गया साहब। सही बात। अब देखो समझ ये सब चीज को छोड़ो, पहले तू थाना चलो। मैं ये थोड़ा नहीं, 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 रुको, क्या बोल रही हो? हाँ, चलो, कपड़ा तो धरो, इसको थाना चलो। धरो। अच्छा, दे साहब, पहले, पहले। हाँ, चलो। तब ओकर बाद साहब ना, हाँ। रात भर नहीं सुते मैं, सोचे मैं बहुत गलत कर पारे, मैं सियान आदमी है, मैं अनार साफ कही डारे हूँ, हैं? हाथ पाँव जोड़ी हूँ, ऐसे कि रात भर नहीं सुते, एती, ओती, ओती रहेंगे, बिहान ना होइस। मैं कहे हो 6 बजे घर आने वाला रहे, मैं टुकन जाई। मैं कभी 6 बजे नहीं जाने। तब 8 बजे आए। 8 बजे आए, चिल्ला चिल्लाता है घर में। तो हमारे दाई नहीं साहब। बताओ, आए। आके मोखर बाद दरवाजा देखो, खुला दरवाजा। हाँ। ये सब चीज को छोड़ो, चलो पहले थाना चलो। चल, चल। दरवाजा खुला नहीं साहब। अरे चलो यार तुम। ओखर बाद दरवाजा खुला नहीं। अबे वहाँ बताना तेरे को। हाँ, कपड़ा पहले, पहले बताऊंगा साहब, हाँ। पहले, पहले। दरवाजा खुला नहीं। हाँ। मैं गया, दाई तेरे माफी, माफी मांगे। मोका माफ कर दे दाई। तोरे लइका हो। चिल्ला दथो, जो भी गुस्सा उस समय कर दथो। मैं कहूँ, आने कोनो मोर नाव लिए जबरदस्ती के फलनवा करिया हा फेंके हे स्कूल में। ये सब चीज को छोड़ो बेटा। चिल्लाया ओखर बाद। मैं बहुत टाइम का आवाज लगा, दाई, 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 करके। वो गोड़ का धरे वैसे चिल्लाया, भगवान कसम, भगवान कसम। वो नहीं बोली। और कुछ नहीं। टस से मस नहीं की हो। टस से मस नहीं हुई। साहब, एक ठन सबूत अउ देत हूँ। काली ये कपड़ा पहने रहिसे, पहने रहिसे। हाँ। अब देख साहब, दाई गला दबा के देख, मारे तक खून भी है। ए देख। फिर क्या हुआ? ए ना, एक कुकुरा के साहब लेके आत रहे ना, तो वो कोई निकाले तेन वाला ना, कोई कुकुरा के साहब है, हाँ। ये सब चीज को छोड़ो। तो बता दो साहब, वो जागते हो चिल्लाए वाले, ओखर बाद वो खत्म हो गई। मैं देखे हूँ, सांस वास के सबके धरे हूँ, खत्म हो गई। मैं डेरा, और वही डेरा के जेन भागे हो ना, ये औरत थी करना। ये सब निर्णय आए क्यों है, सही बात। ये सब बाद में होगा, तुम भी चुपचाप रहो, पहले थाना चलो। चलो, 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 चलो।